बोला बोला आदित्य मल की presented by Adya Arnab Entertainment Ekchari। माथे पे दौरा उठाली सजन जी चली न छठी माई के घाटे। माथे पे दौरा उठाली सजन जी चली न छठी माई के घाटे। माई के महिमा महान जाने दुनिया जहान हो माई के महिमा महान जाने दुनिया जहान। सब केहू में प्यार माई बाटे बाटे। माथे पे दौरा उठाली सजना जी चली न छठी माई के घाटे। माथे पे दौरा उठाली सजना जी चली न छठी माई के घाटे। म्यूजिक बाय समीर सुरेंद्र। सब केहू के दौरा घाटे गइल रउआ कौना काम में देरी भइल। ए राजा सुनतनी सब केहू के दौरा घाटे गइल रउआ कौना काम में देरी भइल। जल्दी चली न त माई लगी डांटे डांटे। माथे पे दौरा उठाली सजना जी चली न छठी माई के घाटे। माथे पे दौरा उठाली सजना जी चली न छठी माई के घाटे। बोला बोला छठी मैया केला से नारियल धारा गोइल बा दियरी भी ऊपर से बड़ा गोइल बा। ए राजा सुनतनी हो केला से नारियल धारा गोइल बा दियरी भी ऊपर से बड़ा गोइल बा। खारू तनो जीरोवे मेट बाटे बाटे। माथे पे दौरा उठाली सजना जी चली न छठी माई के घाटे। माथे पे दौरा उठाली सजना जी चली न छठी माई के घाटे। माई के महिमा महान जाने दुनिया जहान। सब केहू में प्यार माई बाटे बाटे। माथे पे दौरा उठाली सजना जी चली न छठी माई के घाटे। माथे पे दौरा उठाली बोलम जी चली न छठी माई के घाटे।